तीन गोड़ के तितली नहा खोर के निकली हो कहा। जानत रहेंव गा, भुला गे। तैं बाबा, का होथे गा? समोसा। अच्छा, समोसा, ठीक, ठीक। संगवारी हो, जय जोहार। हमर यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत हे। आगे हमन वीडियो में का करबो, ओला आगे वीडियो में देखथो। रुक गे ना। बाबा राम राम गा। दाई तहूँ राम राम। राम राम। रुक ले। चल। बाबा जय जोहार। दाई तहूँ जय जोहार। हाँ, जय जोहार, जय जोहार। बाबा, आप मन से एक सवाल हे कि आप मन के का नाम हे? अच्छा, दुखित राम नाम हे। दाई, आप मन के का नाम हे? जामबाई। जामबाई नाम हे। तो बाबा, आप मन से एक सवाल पूछत हंव, जूता पहिनथन, है ना, ओला छत्तीसगढ़ी भाषा में का बोलथे? हाँ, ठीक, ठीक। दाई, आप मन से एक सवाल हे। साड़ी पहिनथे, है ना? ओला मतलब छत्तीसगढ़ी भाषा में का कहिबो? लुगरा। ठीक। और हमर अगला सवाल हे बाबा से, बाबा, भैंसी के पीला ल का कहिबो गा? अच्छा, ठीक हे। और दाई से हमर एक ठो सवाल हे कि ना, चावल ला छत्तीसगढ़ी भाषा में का कहिबो? चाउर कहिथन गा। हाँ, ठीक। सब सवाल मस्त बताइस हे ओकर आंसर ला। और एक ठो हमर सवाल हे भाई दोनों झन से कि एक सींग के अइसन गाय, जतके पाए ततके खाए। और जनउला हरे बाबा, का होथे बता दे। तैं बता दाई का होथे। अच्छा, ठीक हे। ए हरे जतवा, ठीक। और फिर मैं चथवा, तीन गोड़ के तितली नहा खोर के निकली हो कहा। जानत रहेंव गा, भुला गे। तैं बाबा, का होथे गा? समोसा। अच्छा, समोसा, ठीक, ठीक। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी।